हमरा मैयत में यहाँ जई हो, डीजे नीरज बाबू जान चितवा सजा जई हो, हमरा मैयत में यहाँ जई हो, जान चितवा सजा जई हो, हमरा मैयत में यहाँ जई हो, जान चितवा सजा जई हो। ओढ़निया ओढ़ाना पवलू आके कफन ओढ़ा जई हो, ओढ़निया ओढ़ाना पवलू आके कफन ओढ़ा जई हो, हमरा मैयत में यहाँ जई हो, जान चितवा सजा जई हो, हमरा मैयत में यहाँ जई हो, हमरा मैयत में यहाँ जई हो, डीजे नीरज बाबू जान चितवा सजा जई हो। सिंगिंग बाय धर्मेंद्र सक्सेना। दर्द उठतावे दम घुटतावे, यार कहिला के दिहलू इनाम हो, इनाम हो, इनाम हो। दर्द उठतावे दम घुटतावे, यार कहिला के दिहलू इनाम हो, खुश रही हो पिया के संघवा, हमर फोटो तू जरा जई हो, खुश रही हो पिया के संघवा, हमर फोटो तू जरा जई हो, हमरा मैयत में यहाँ जई हो, जान चितवा सजा जई हो, हमरा मैयत में यहाँ जई हो, हमरा मैयत में यहाँ जई हो, डीजे नीरज बाबू जान चितवा सजा जई हो। राइटर नरेंद्र भगुला गता डर, दिल गहिला के ई तो जखम हो, जखम हो, जखम। हाँ राइटर नरेंद्र भगुला गता डर, दिल गहिला के ई तो जखम हो। धर्मेंद्र के बाई है इच्छा, तू ही अगिया धरा जई हो, सक्सेना के बाई है इच्छा, तू ही अगिया धरा जई हो, हमरा मैयत में यहाँ जई हो, जान चितवा सजा जई हो, हमरा मैयत में यहाँ जई हो, यहाँ जई हो। धर्मा रिकॉर्डिंग स्टूडियो भरगामा।